अस्सलाम वालेकुम। अल्हम्दुलिल्लाह अॼु असां एनवरेक्स वेरून 5.2 किलोवाट जी सोलर इंस्टॉलेशन कई गुलशन हदीद कराची फेज़ 2 में। मुझे प्यारो कस्टमर डॉक्टर बिलाल साहिब जे घर गुलशन हदीद में, जंहिंमें 3 एयर कंडीशन हलन था। तकरीबन पूरो घर हिन वक्त मुंहिंजी बिल में तकरीबन इंशाअल्लाह 50% घटिताई ईंदी। असांजी टीम जेका प्रोफेशनल आहे, बिल्कुलु साफ़ सुथरो कमु कयो वेंदो आहे। जेकॾहिं कंहिं दोस्त खे प्रोफेशनल अंदाज़ में कमु करणो हुजे त बिल्कुलु जीअं सोलर सर्विस सां राब्तो करे सघे थो, त इंशाअल्लाह तव्हांजे मयार ते पूरो लहिबो ऐं इंशाअल्लाह तव्हांजो कंप्लेन बि वठिबियूं बग़ैर कंहिं परेशानी जे। सिंध में किथे बि हुजे इंशाअल्लाह उते पहुचबो। ही टोटल घर सोलर ते हले पियो, हिन वक़्तु तव्हां ॾिसी रहिया आहियो। ऐं जेको सोलर पैनल वग़ैरह लॻियल आहिनि उहे जो कस्टमाइज़ स्ट्रक्चर आहे, 28 पैनल जो शेड ठाराहियो आहे, 14 लॻियल आहिनि बक़ाया। नेक्स्ट टाइम ॿियो सिस्टम लॻाईंदासीं जंहिंमें AC फ्री कंदासीं हिननि जा, त हुन में बिल्कुलु फ्री कंदासीं नाइट को इंशाअल्लाह हुन में यूज़ कंदासीं। हिन में एनवरेक्स जो वेरोन लॻियल आहे, इन्वर्टर 14 प्लेटूं आहिनि जिनको जूं 550 वाट, शायदि 545 वाट ऐं 4 टाल ट्यूबलर बैटरियूं आहिनि फिनिक्स कंपनी जूं 2500 नंबर। कुझु दोस्तनि खे आगाही ॾींदो न त जॾहिं बि कंहिं खां बि सोलर सिस्टम लॻारायो त घटि में घटि प्रोफेशनल इंस्टॉलर खे वठी अचो। हिन लाइ जो ही तव्हां ॾिसो पिया DP बॉक्स सुठो हूंदो, ब्रेकर हूंदा आहिनि, चेंज ओवर हूंदा आहिनि, चेंज ओवर हूंदो आहे त उहो तव्हांजो जेको आहे बिल्कुलु हिकु नंबर हुअणु खपे। इंशाअल्लाह वरी ॿियनि वीडियोज़ में तव्हां सां गॾु हूंदासीं। हीअ त अॼु फस्ट मुंहिंजी वीडियो आहे जंहिंमें आउं ॻाल्हाए हिकु वीडियो जेका आहे तयारु कराइण पियो, छो जो मूंखे कॉन्फिडेंस न आहे ॻाल्हाइण जो वीडियोज़ में। कोशिशि कयो असांजे चैनल खे प्रोमोट करियो ऐं तव्हां प्रोमोट कंदो त असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी
इंशाल्लाह बहितर खां बहितर कमु कंदासीं।